अगर आप मन ये छत्तीसगढ़ी फिल्म नहीं देखा तो का देखा? हमर छत्तीसगढ़ी भाखा के फिल्म ला ये बछर 53 बरस पूरा हो गए हे। नवा राज बने के बाद से अब तक 150 ले ज्यादा फिल्म छत्तीसगढ़ी भाखा म बन गे हवय। संगवारी हो, जय जोहार। आज हमन ये वीडियो म हमर माटी हमर भुइयां के 10 आरुग टॉप 10 फिल्म के गोठ करबो। त अउ बेरा नइ करन, सीधा देखा 10 ठन छत्तीसगढ़ी फिल्म के सूची। सबके अपन अपन पसंद हो सकत हे। आप मन ला कैसे लागिस अउ आप मन के कोन कोन पसंदीदा फिल्म हे, कमेंट बॉक्स म जरूर बताओ। अगर ये वीडियो पसंद आइस होही त लाइक व सब्सक्राइब के बटन दबा दिहा, ताकि हमर अउ आने वाला नवा नवा वीडियो के संदेश हबरत रहे। हमर 10वां नंबर म हवय 2004 के परदेसी के मया। कलाकार संजय बत्रा, रीता जैन, निर्माता निर्देशक प्रेम चंद्राकर, संगीत निर्देशक प्रेम चंद्राकर, भूपेंद्र साहू। फिल्म के कहानी हे एक बिन ब्याही महतारी के जन्मे लइका के कहानी हे, जेकर पिता एक बड़े उद्योगपति रथे। परदेसी के मया, दगा अउ मया के उधेड़ बुन म जन्मे कहानी हे। रिश्ता के मर्यादा, मानवीयता हे एमा। एक अनजान प्रेमी ह अपन प्रेमिका के लइका ला अपन लइका ले बढ़ के जतन करथे। प्रीता जैन अउ रंगमंच के मंझे हुए कलाकार संजय बत्रा ह दमदार अउ यादगार कलाकारी करे हे। छत्तीसगढ़ के क्लासिक फिल्म कस जान पड़े हे। 9वां नंबर म हवय 2002 के तोर मया के मारे। करण खान, ज्योति मिश्रा, प्रीता जैन, शिव कुमार दीपक, निर्माता निर्देशक प्रेम चंद्राकर, गीत प्रेम चंद्राकर और संगीत भूपेंद्र साहू, दुष्यंत हरमुख और स्वर मखमली आवाज सोनू निगम, ममता चंद्राकर। ए फिल्म म करण खान ह बेहतरीन एक्टिंग करे हवय, अब्बड़ सुघर किरदार ला जिए हवय। एक सुरवैया प्रेमी के रोल म गजब फबे हवय। अमीर गरीब त्रिकोण प्रेम कहानी के ऊपर म बने फिल्म बहुत सुघर हवय। गांव डहर म नव प्रेमी मन ला बड़ रास आए रहिस होही ये फिल्म ह। सबले खास बात हवय, ये फिल्म म दिलकश आवाज के जादूगर सोनू निगम के मधुरस आवाज ला छत्तीसगढ़ी म स्वर कोकिला ममता चंद्राकर के संग सुने बर मिलथे। ये फिल्म म एक बहुत ही करुण गाना हे, जो सीधा आप मन के अंतस तक म जाथे, तोर मया के मारे। हमर सूची म 8वां नंबर म हवय 2001 के मया दे दे मया ले ले। अनुज शर्मा, ज्योति मिश्रा, विभा साहू। निर्देशक प्रेम चंद्राकर, निर्माता अजीत जैन, संगीत दुष्यंत हरमुख, गीत प्रेम चंद्राकर, पुष्पेंद्र साहू। ये फिल्म बर बेस्ट एक्टर के अवार्ड अनुज शर्मा ला मिले रहिस। ये फिल्म त्रिकोण प्रेम संबंध ऊपर आधारित हवय। शहरी अमीर व गांव के गरीब लड़का के प्रेम बर संघर्ष के कहानी आय। अपन प्रेम ला पाए बर कैसे वो जद्दोजहद करथे, ये फिल्म म आप मन देख सकत हव। फिल्म के गीत जिहां हर घर म बजे हवय। फिल्म के बेहद जानदार गीत हवय, जब अंताक्षरी खेल के कार्यक्रम आयोजित होथे और वो समय जो गाना के वाद विवाद होथे, वो बहुत ही गजब मनोहर हवय। अउ हमर 7वां नंबर म हवय सन 2009 के फिल्म मया। कलाकार अनुज शर्मा, प्रकाश अवस्थी, प्रीता जैन, रीमा सिंह, मनमोहन सिंह ठाकुर, पुष्पेंद्र सिंह, उपासना वैष्णव। निर्देशक सतीश जैन, निर्माता राकेश दासवानी, प्रकाश अवस्थी, संगीत निर्देशक सुनील सोनी। पारिवारिक फिल्म हे, जेमा ड्रामा, एक्शन, कॉमेडी भरपूर हवय। मसाला से भरपूर पिक्चर हे। बम्बईया फिल्म के गाना कहानी के सुरता करात हे। गाना मन पोंठ हिट हवय। फिल्म ह अच्छा बिजनेस करे रहिस हे। कान म बाली जैसे गीत ह फिल्म के टीआरपी बढ़ाए के काम करे रहिस। आज भी बर बिहा अउ डीजे म एकर गाना ला आप मन आसानी से सुन सकत हव। काने म बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल, ये ले। हमर सूची के 6वां नंबर म हवय 1971 घर द्वार। कलाकार दुलारी बाई, कान मोहन, रंजीता ठाकुर, गीता कौशल, जफर अली, फरिश्ता, शिव कुमार दीपक, इकबाल अहमद रिजवी, स्वर्गीय बसंत दीवान अउ नीलू मेघा प्रमुख भूमिका निभाए रहिन। निर्देशक निरंजन तिवारी, विजय कुमार पांडे, संगीत जमाल सेन, गीत हरि ठाकुर। मोहम्मद जाकिर हुसैन, मोहम्मद रफी अउ सुमन कल्याणपुरी के सुपरहिट गाना गोंदा फूल ले मोर राजा अउ सुन सुन मोर मया पीरा के से सजे ये जुन्ना छत्तीसगढ़ी फिल्म हे, जेकर एकेच ठन सेलुलाइट प्रिंट मिल पाए हवय। स्वर्गीय निरंजन तिवारी द्वारा निर्देशित घर द्वार छत्तीसगढ़ के दूसरा फिल्म हे। 1981 तक ये फिल्म ह छत्तीसगढ़, उड़ीसा, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश अउ बिहार म रिलीज होत रहिस। आकाशवाणी म एकर गाना बनेच बाजे हे। ये फिल्म के एकमात्र प्रिंट अउ नेगेटिव मुंबई के दादर स्थित रंजीत स्टूडियो के क्वालिटी लैब म कलाकार रहिस, जेला लैब के मालिक बाबू भाई देसाई के देहांत के बाद बेंगलुरु के मनोहर शेट्टी हर बिसा डारे हे। कहे जाथे कि ये फिल्म ह बने चले रहिस, फेर कई झन दावा घलो करथे कि मुनाफा शामिल नइ रहिस। इही कारण ए पहली अउ दूसर फिल्म बने म 30 साल के धुरिया के जबर अंतर हावय। पांचवा नंबर म हावय 2013 के गांजे की कली। कलाकार नेहा सराफ, कृष्णकांत तिवारी, निर्देशक डॉक्टर योगेंद्र चौबे, निर्माता अशोक चंद्राकर, पटकथा व संवाद अशोक मिश्रा, संगीत चंद्रभूषण वर्मा, अशोक शर्मा, पार्श्व संगीत अमित प्रधान, गीतकार महेंद्र कश्यप राही। ये फिल्म से पता चलथे कि अंचल म गंभीर काम करोइया वाले मन के कमी नइ हे। छत्तीसगढ़ म जब सुप्रसिद्ध लेखिका अमृता प्रीतम आए रहिन, तेन बेरा म ओमन गांजे की कली नामक कहानी लिखे रहिन। तेकर ऊपर डॉक्टर योगेंद्र चौबे, विभागाध्यक्ष रंगमंच, इंदिरा गांधी संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ के निर्देशन म कलात्मक फिल्म बन पाइस, जेकर दुनिया भर म प्रशंसा होए हवय। अउ हमर चौथा नंबर म हवय सन 2017 के भोलन the मेज। कलाकार ओंकार दास मानिकपुरी, पीपली लाइव शो वाला, अनिमा पगारे, मुकेश तिवारी, राजेंद्र गुप्ता, अशोक मिश्रा, सलीम अंसारी, संजय महानंद, आशीष सेंद्रे, पुष्पेंद्र सिंह, अनुराधा दुबे। निर्माता व निर्देशक मनोज वर्मा, संगीत सुनील सोनी, गीत मीर अली मीर। छत्तीसगढ़ी फिल्म के इतिहास म ये पहले छत्तीसगढ़ी बहुचर्चित फिल्म हे, जेला नेज अंतर्राष्ट्रीय फिल्म महोत्सव म शोकेस वर्ल्ड सिनेमा अवार्ड प्राप्त होए हवय। कलकत्ता म घलो एला अवार्ड प्रदान करे गे हवय। लेखक संजीव बख्शी के मशहूर उपन्यास भूलन कांदा ऊपर आधारित ये फिल्म हे, जेकर निर्माता अउ निर्देशक मनोज वर्मा हरे। ये फिल्म तथाकथित मुख्य धारा के मसाला मिर्चा वाला नोहे, ये ऑफ ट्रैक पिक्चर हे, जोन शहरी अउ ग्रामीण क्षेत्र के सामाजिक अउ न्याय व्यवस्था के अंतर ऊपर आधारित हवय। अउ तीसरा नंबर म हवय 2012 के धमाकेदार रंगीला छाप फिल्म बम्बईया रंग म रंगे। लैला टिप टाप छैला अंगूठा छाप। कलाकार करण खान, शिखा चितांबरे, आशीष, उपासना वैष्णव, प्रदीप, पुष्पेंद्र, संजय महानंद। डायरेक्टर संजय जैन, निर्माता रॉकी दासवानी, संगीत सुनील सोनी, गीत कुबेर, गीत परिया। फिल्म गांव के अनपढ़ अंगूठा छाप बेरोजगार आदमी के, राधे, जेकर बिहाव नइ होवत रहे, कछु काम धाम नइ देख, घर से निराश होके ओह बम्बई चल देथे, लेकिन एक झूठा केस म फंस जाथे, ओला फांसी के सजा हो जाथे। एक अमीर टोरी अपन ददा के संपत्ति पाए बर समझौता से ठग के ओकर से बिहाव कर लेथे। बाद म राधे ल जब पता चलथे अउ ओह फांसी से बांच जाथे, तेकर बाद गजब धमाल होथे। आगे के गजब धमाल ला देखे बर आप फिल्म देख सकत हो। कैसे पिज्जा खवैया हा कैसे कांदा कोचई खा के मात जाथे, तेला फिल्म म देख सकत हो। जबरदस्त कॉमेडी, हंसी मजाक, मसाला से भरपूर एक्शन, पारिवारिक कॉमेडी ड्रामा फिल्म हे, जेहर मेला ठेला म भारी तबाही तहलका मचाए रहिस। एकर गाना तो शादी बिहाव अउ होली म बवाल कर दे हवय। फेर एक गाना साउथ के गाना से काफी मिलथे, कुछ गाना मन तो भारी बोल्ड हवय। अउ संजय महानंद के संग के जो कॉमेडी हवय, ओहर तो खूब हंसाही। लोटा ला धरव अउ खेत म करव। दूसरा नंबर म हवय, ये तो नान नान लइका मन घलो देखे होही, सन 2000 के मोर छइहां भुइयां। पद्मश्री अनुज शर्मा, शेखर, पूनम, जागृति, मनोहर ठाकुर। लेखक अउ निर्देशक सतीश जैन, निर्माता शिवदयाल जैन, संगीत बाबला बागची, गीत माटी के रतन बेटा स्वर्गीय लक्ष्मण मस्तूरिया, बिना बिहारी। एहर प्रदेश के तीसरा छत्तीसगढ़ी फिल्म आय, जेहर 30 साल बाद सन 2000 म छत्तीसगढ़ राज्य बने के बेरा म आए रहिस। ओ दारी महतारी भाखा के परेम जोरहा रहिस। छत्तीसगढ़िया अस्मिता अउ जीवन के गोठ बात तको के ताल ठोकोइया बेरा म एहर पर्दा म आए रहिस। भुइयां ला छोड़ जवैया तैं थिराबे कहाँ रे, छइहां भुइयां ला छोड़ जवैया। सतीश जैन के ये फिल्म हा इतिहास रचे रहिस। नवा राज्य बने के ठीक पहिली आए ये फिल्म ला देखे बर लोगन मन सिनेमा घर म कूद परे रहिन। फिल्म हा मोहब्बतें अउ मिशन कश्मीर जैसे फिल्म के संग म रिलीज होए रहिस। फिल्म के लागत लगभग 20 लाख रुपया रहिस। कमाई के मामला म बहुत रिकॉर्ड तोड़े रहिस अउ करोड़ों कमाए रहिस। ये फिल्म हा रायपुर के बाबूलाल टाकीज म 106 दिन लगातार पांच शो म चले रहिस अउ सफलतापूर्वक 27 हफ्ता तक चले के शोले अउ जय संतोषी माँ जैसने फिल्म के रिकॉर्ड घलो तोड़े हे। अउ तो अउ नयापारा अउ राजिम के एक एक ठन सिनेमा हॉल म पूरा 24 घंटा म आठ ठन शो चले के अनोखा चोखा रिकॉर्ड घलो बनाए हवे। एकर गाना टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे रे। आए रहिस इनकार हो गे जी, प्यार दे बर आए रहिस इनकार हो गे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी, टूरी आइसक्रीम खा के फरार हो गे जी। कोरबा म लुट जाही कंगना जैसे गाना बहुत ही हिट हवय। कोरबा मा लुट जाही कंगना बिलासपुर मा बाली, कोरबा मा लुट जाही कंगना बिलासपुर मा बाली। और लेवव नंबर 1 हमर सूची मा अव्वल नंबर मा हवय 1965 के फिल्म कहि देबे संदेश। कलाकार उमा, सुरेखा, कानमोहन, रमाकांत। लेखक, निर्माता, निर्देशक मनु नायक। संगीत मलय चक्रवर्ती, गीत राजदीप, गायक, जेकर गीत ला मखमली आवाज के जादूगर मोहम्मद रफी, महेंद्र कपूर अउ मन्ना डे जइसने महान गायक मन गाए हवय। पहली नंबर में फिल्म आए के कारण फिल्म के आरुख, आरंभ, शुरुआत हे। पहली क्लासिक छत्तीसगढ़ी क्रांतिकारी फिल्म, जेहर जात पात ला तोड़ोइया हे, प्रेम, अंतरजातीय विवाह ला सामाजिक प्रोत्साहन देहे बर निर्मित हवय। एहर छत्तीसगढ़ के पहली छत्तीसगढ़ी फिल्म हे, जेला 1965 म बनाए गे रहिस। ए फिल्म के गाना मन अब्बड़ लोकप्रिय रहिस। ए फिल्म पहली नंबर म आए के हकदार हे। केवल मसाला नहीं, जात पात, अंतरजातीय विवाह अउ फिल्म बनाना, वो भी पहली, भारी हिम्मत के बुता रहिस। तेकर खातिर फिल्म प्रदर्शन से पहले जात पात के राजनीति करोइया मन के निशाना म आ गिस अउ रायपुर के बजाय फिल्म ला दुर्ग के तरुण टाकीज म प्रदर्शित करना पड़िस। बाद म फिल्म ला सहकारिता के प्रोत्साहन बर मनोरंजन कर म छूट घलो दे दिए गिस। इंदिरा गांधी ला विवाद ला देखते हुए ए फिल्म ला देखना पड़े रहिस। इतिहास रोचक हे, फिर कोई बात नहीं, फिल्म ह भले ही अपन लागत वसूल नहीं करे पाए रहिस, तभो ले इतिहास रचे हे। अब्बड़ सुग्घर फिल्म हे। एकर बाद मनु नायक बनेच चाहिस, लेकिन दूसर फिल्म नहीं बना सकिन। ओमन के साहस ला, शुरुआत ला हमन सलाम करथन। संगवारी हो, आशा हे आप मन ला कुछ नवा जानकारी मिले होही। वीडियो बने लागिस होही त सब्सक्राइब के घंटी चिन्हा के बटन ला क्लिक करके टिन्न कर दव। आघू अउ आप मन बर कुछ नवा जानकारी लेके आबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। रह जाए तोर हंसा असन, तोर पैरी के झनर झनर।